आज सुबेरे सुबेरे हम जैसे उठनी है तो देखनी है अपना मोबाइल में तो 3 करोड़ का लॉटरी लागल तो बिना कोनो देर कइले 80 के स्पीड में चल देनी है एटीएम में पैसा निकाले खातिर। एसबीआई के एटीएम में जैसे पहुंचनी है तैसे देखनी है कि वो काम चलत रहा एटीएम में एक आध घंटा लागी तै जाके तो बिना बर्दाश्त कइले हमनी के चल गनी चनपटिया बाजार में एने दुखमंजन चौक के पीछे एगो एटीएम रहला तो में घुस गई है। एटीएम में घुसला के बाद देखनी है कि एगो पातिर छेद बा तो में लॉ से घुसा देनी है कार्डवा आ लगनी है इंतजार करे कि अब पैसा निकली, लेकिन पैसा ना निकलल तो हमनी के मुंह काड़ी बना के चल देनी है सब बाजार में। हमार दोस्तवा से एगो सैमसंग मोबाइल ले ओकरे के बनवावे करला तो भैया कहले कि जा बिहान ये लोगन बिहान बना के रखले रहे तो हमनी के जगह से चल देनी हसन आए गनी सब तो देखनी से एगो और एटीएम बा तो एटीएम में जाके देखनी हो तो एगो गार्ड खड़ी आइल तो उनका से पूछनी है कि केतरे काम बा होई कि ना कोह तरह ना होई आ एटीएम चालू कंडीशन में ल तो आराम से घुसनी है धड़ा धड़ लगनी है पैसा निकाले थोड़ा थोड़ा कह के 3 बार पैसा निकलनी है। ओकरा बाद जगह से देखावत लेके चल गई है तो कुरकुरा किन के रास्ता में खैनी है। ओकरा बाद चुपचाप अंगुरी चाट चल देनी है घर। टाटा बाय बाय।